कोंडागांव जिला में पुलिस अधीक्षक वाई अक्षय कुमार के नेतृत्व में पिछला एक महीना के दौरान गुम हो चुके मोबाइल फोन ला उनकर मालिक मन ला पहुंचाए बर विशेष अभियान चलाए गिस हे। ए संबंध में पुलिस अधीक्षक अक्षय कुमार ह बताइन कि एक महीना के भीतर करीबन 250 मोबाइल के चोरी होए के शिकायत दर्ज कराए गे रिहिस हे, जेकर जांच के दौरान ये सब मोबाइल ला आज प्राप्त करके लोगन मन ला पहुंचाए के काम करे गिस हे। उहें, मोबाइल फोन के मालिक मन भी पुलिस अधीक्षक ला बधाई दीन अउ किहिन कि पुलिस जउन तत्परता से काम करत हे, ओकर से उनला अपन गुम हो चुके मोबाइल मिले के बहुत ज्यादा खुशी हावय। लगभग 250 मोबाइल जो गुम हुआ मोबाइल है, उनको हम रिकवर किए हैं। हमारा साइबर सेल का स्टाफ बहुत अच्छा काम किया है और थाना का स्टाफ भी बहुत अच्छा काम किया है। लगभग जिस 20-25 दिन में वो लोग पूरा, हमारे लड़के पूरा 250 मोबाइल्स को रिकवर किए हैं और आज एक वितरण कार्यक्रम में रखे हैं और पब्लिक से भी बहुत अच्छा रिस्पॉन्स आ रहा है। और पब्लिक को यही मैसेज देना चाहता हूँ कि लास्ट 6 मंथ बिफोर भी हम एक कार्यक्रम किए हैं, वो मोबाइल का वितरण का कार्यक्रम किए थे। अब 6 मंथ्स के बाद फिर से कार्यक्रम कर रहे हैं। इससे ये पता चल रहा है कि कहीं ना कहीं पब्लिक मोबाइल को तो लॉस तो हो ही जा रहा है। तो अगर मैं एक मैसेज देना चाह रहा हूँ कि कम से कम जो कीमती चीज़ें हैं, लाइक मोबाइल है, उसको प्रोटेक्ट करके रखो और नेक्स्ट टाइम ये जो गलती अभी एक बार कमिट हुआ है, नेक्स्ट टाइम कमिट ना करेंगे तो बेटर। पुलिस अधीक्षक के कहना रहिस हे कि पिछला 2 महीना में करीबन 400 से ज्यादा फोन गुमे के शिकायत दर्ज होए रहिस हे। बाकी फोन ला भी जल्द से जल्द प्राप्त करके ओकर मालिक मन ला पहुंचाए के प्रयास करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।